नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनूं बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज री जकी अपनी बात है, वा बात है एक बैरूपियो। यानी बैरूपियो किने के, आप सबने गुणीजनों ने ठा ईज है। बैरूपियो के एक रूप रा अनेक रूप बना दे और वो ठा नी पड़ण दे के वाकई में यो रूप बनायोड़ो है या ओरिजिनल रूप है, उणने के बैरूपियो। तो एक कोई गांव रे मों एक एड़ो कोई व्यक्ति रहवतो और उण कने कित्ती कला ही, उणने जको भी वो सावतो नी, कोई दूसरे मिनख रो रोल करणो, कोई राजा रो रोल करणो या कोई संत महात्मा बण जावणो, जहां तक तो वो पशु भी बण जावतो, एड़ा एड़ा वो खेल दिखावतो। तो शुरुआती रे मों, गांव रे मों कोई छोटो बड़ो प्रोग्राम वेवतो, जणो आप आपरा रोल करतो और ओ खेल लोगों तक पुगावतो। अब थोड़ा दिनों बाद में उण कने ज्यों दिन गया, ज्यों उण कने कला ज्यादा आई और ज्यादा कला आई, लोगों ने देखणो यो मन ज्यादा होयो। लोग भी मन लगान देखता कि वाकई में ओ रूप बहुत अच्छा बनावे। तो गांव रा लोग सब उणने बैरूपियो कहवण लगा कि वाकई में ओ बैरूपियो है, जिण कने अनेक रूप है और जो सावे जका ओ रूप कर सके। वाकई में ओ बहुत होशियार आदमी है। अब गांव रा लोग उणने सब बैरूपियो कहवता और उणी कलाओं ने तो नमस्कार ही है। आपरो गांव छोड़ बाकी जका आगती पागती जका भी गांव हा, उण गांव में जा है ओ आपरो खेल बतावतो और आपरा रूप बतावतो। अब वा ख्याति तो आप जाणो यूं करते करते कई लोगों तक पहुंच गई। उणीज गांव रे पाड़े एक नगरी ही। यूं तो वो गांव ही उण नगरी रे अंडर रे मायने आवतो, यानी वो गांव पागती नगरी ही, नगरी में राजा राज करता, उण राजा रे राजपाट रे मोंय जावतो, लेकिन वो गांव अलग हो। इण वास्ते जटे राजा राज करता, एक दिन राजा रा चार पांच सैनिक बे मार्ग मार्ग उण बैरूपिये रे गांव रे मोंकर when बे निकलिया, उठी वेन बे जावता। सुबह रो वक्त हो और वो बैरूपियो हमें आय गयो। राजा रा सैनिक हा, बां कह्या, कुण है भाई? सा, मैं तो गांव रो ही एक छोटो सो युवक हूँ। और कह्यो, नाम कांई थारो? कि म्हारो नाम तो पहला तो अलग हो, हमें गांव रा मने बैरूपियो के, और म्हारो गांव रे मों नाम आप सापल होई जे, यानी आधार कार्ड भी नाम बैरूपियो जे। और सैनिकों कह्यो, बैरूपियो थने क्यों के, इणो कारण? मने बैरूपियो यूं के, मैं आपरे जेड़ो रूप बणा अन आपरे घरे जातो रहूं, तो आपरी जकी पत्नी, आपरा जका बच्चा, वे भी पहचान नी सके कि भाई ए मोरे घर रा है कि बीजा कोई आया है। एड़ो मैं रूप बणा लूं आपरे जेड़ो और जेड़ो। सैनिकों कह्यो, आ तो बात ठगणे री बात है। एड़ो रूप बणा दे, अन अपणे घरे अपणो ही रूप बणा जावे न अपणो परिवार, अपणी पत्नी, बच्चा ओळखे ही नी। आ बात कीकर हो सके? बैरूपियो कहे, देखो, आ तो म्हारी कला है, मैं एड़ो कोई कठे मैं किण में धोखो नी करियो है, और म्हारो ओ खेल है, मैं लोगों रो मनोरंजन करूं, बाकी कोई है जको मैं किणी नुकसान नी पहुंचाऊं। सैनिकों देख्यो, आ बात तो अबे राजा ने बात करो, और राजा रे दरबार ने में एक एड़ो अच्छो खेल बतावे तो राजा इने कितो इनाम दे। बैरूपिये ने कह्यो, भाई देख, मैं थारी आ बात राजा तक पुगावां, और राजा तक बात पुगावां, राजा आपने बुलाई, और कोई अच्छो खेल बतावण रो कहे तो आप खेल बता सको कांई? बैरूपियो कहे, जी हुजूर, म्हारो काम ही खेल बतावण रो है। लेकिन देखो, म्हारे में राजा में फर्क है। वे राजा है, वे इण देश रा पति है और मैं तो छोटो सा सैनिक हूँ। बैरूपियो कहे, देखो, म्हारी कला है, मैं कठे भी बता सकूं। मने कोई प्रकार रो हंको, न मने कोई लाज आवे, न मने कोई डर है, क्योंकि मैं किण में धोखो नहीं करूं तो मने डर कैनो। मैं राजा रे हमें बहुत ही अच्छी तरह हूँ कला दिखा सकूं। अब गांव रो नाम पूछ लियो, सैनिक उठूं रवाना होया, सीधा राजा रे दरबार रे मांय गया। और बे सैनिक जो भी जावता बे राजा कनूं आज्ञा लेन पसे जावता। और राजा कहवता कि फलाणे फलाणे गांव रे मां जावो, उण गांव रे मां गश्त लगान आओ, उण गांव रे मां लोग दुखी है, सुखी है। और देखो, अलग अलग राजा होता, राजा रा अलग अलग नेम होता। कई राजा तो नगरी रे लोगों रो दुख काटने वास्ते सैनिकों ने भेजता, कई राजा महाराजा और डोण लेवणे वास्ते भेजता कि भाई जाओ, थोड़ो थोड़ो हेंगा कनूं पैसा लेन आओ। तो राजा रे हमें बात करी, राजा कह्यो, भाई कांई हमासार लाया बताओ। वे सैनिक बोल्या, हमासार बीजो तो कांई नी लाया। एक गांव रे मां म्हे गया, उण गांव रे मां एक बैरूपियो है, वो खेल अच्छा बतावे, बिणी बातों मने पसंद आई, बीजो तो कीं। राजा कह्यो, एड़ी कांई बात है, मने बात बताओ। कह्यो, राजन, बात तो बताऊं जणो यूं है। उण कह्यो, मैं एड़ो एड़ो रूप कर लूं, मैं राजा बण जाऊं, मैं सेवक बण जाऊं, मैं मंत्री बण जाऊं, मैं साधु बण जाऊं, मैं होमले आदमी रो, जके आदमी ने एक बार देख लूं, उणरो मैं रूप बणा दूं। और खपते तो उणे घरे जातो रहूं, तो उणरा बच्चा टाबर भी ओळख नी सके कि म्हारा पप्पा है या दूसरा है। एड़ो रूप बणा दूं। राजा ने अभिलाषा लागी, एड़ो है तो पसे अपणे दरबार में बुलाओ, उणी कला, उणरो खेल देखो, वो केड़ा रूप बणा सके और केड़ा नहीं बणा सके, बुलाओ उणे। वारे सैनिकों रे गांव देखियोड़ो हो, घर रो एड्रेस बता दियो, सीधा उण गांव रे मां गया और जान बैरूपिये ने कह्यो, भाई देख, थने राजा बुलायो, मैं बात करी और राजा कहे उण आदमी ने म्हारे कने बुलाओ। इण वास्ते मैं है जको थने बुलावण वास्ते आया हूँ और थू म्हारे भेळो रवाना हो जा। बैरूपियो कह्यो, देखो, म्हारी पत्नी ने मैं बात करन पसे हालूं, ई तो कीकर हालूं। आपरी पत्नी ने कह्यो कि अपणे राजा बुलाया है मने। पत्नी कह्यो, थे एड़ो कांई गुनो कियो, कोई गलती करी, कोई शिकायत लेन आया है और राजा थाने दंडित करी, थे एड़ो कांई गलत काम कियो जो आपने राजा बुलाया है? आपरी पत्नी ने कह्यो, देख भाई, मैं कोई गलत काम नी कियो और भगवान ही म्हारे हाथ हूँ कोई गलत धंधो नी करावे और राजा बुलावे मैं कोई खेल दिखावण वास्ते जाऊं। और उण बैरूपी री पत्नी कहे, थे खेल दिखावणे जाओ, बे राजा है और आप राजा रे कने जाओ, थोड़ो विचार कर लीजो और राजा माथो भी उड़ा सके हंसता हंसता ही। और आपने खेल बतावणो के कठे हार जीत मत करजो, शर्तों मत लगावजो। उण बैरूपी आपरी पत्नी ने कह्यो, थू ना डर, थू के वास्ते डरे? अरे मने कोई डर नहीं है, म्हारे खेल माथे मने पूरो विश्वास है। मैं एड़ो रूप बणान आऊं, थू खुद मने नी ओळख सके, तो राजा कीकर ओळखी? पत्नी कह्यो, भाई तो जाओ, मैं खुश हूं। अब पत्नी रे कनूं आज्ञा ले उण सैनिकों रे हाथे बीर होयो, सीधो राजा रे दरबार रे मांय रो। राजा रे हमें आन खड़ो होयो। राजा ने प्रणाम किया, दंडवत करिया, कह्यो, राजन, हुक्म कराओ हुजूर, आप है जको मने बुलायो, आप जो भी काम वे म्हारे लायक तो मने भळावो। राजा कहे, देख, थू बैरूपियो है? के हाँ सा, मैं बैरूपियो। गांव रा मने के। अच्छा, थने गांव रा के के थू बैरूपियो है? के राजन, गांव रा के जणो तो मैं हूँ ज, और गांव के नहीं झूठो आकर नी किया करे। तो राजा कहे, थू कांई कांई रूप बणा सके बता। कह्यो, राजन, आप कहो जको रूप मैं बणा दूं। आपरो खुद रो रूप बणाऊं रो मैं एक राजा बण जाऊं, आपरा सैनिकों रो रूप बणा दूं, आपरे मंत्रियों रो रूप बणा दूं। रोज आपरे कने बैठण वाला मंत्री है ने, एक दिन मैं मंत्री रूप करन आपरे कने आ जाऊं, आप मने पहचान नहीं सको। राजा कह्यो, कऊं बात करे? बात तो बराबर करूं, आ म्हारी कला है। राजा कह्यो, देख भाई, थूं एड़ो रूप बणान आ, मैं थने ओळखणो नी सहीजूं। और मने ठा पड़ गयो, कह्यो भाई थूं बैरूपियो है, तो मैं थारो माथो काट दूं, फांसी में चढ़ा दूंला। बैरूपियो कह्यो, मने मंजूर है, लेकिन एक बात म्हारी भी हुण लो राजन, अगर आपने ठा नी पड़ियो तो आप कांई दोला मने? राजा बैरूपिये ने कह्यो, देख भाई, अगर मने ओळखाण में आयो रो तो मैं थारो माथो काट देऊं, तो मने देवणो तो कांई है ही कोनी। अगर म्हारी ओळखाण में थूं नी आयो तो जा, म्हारी अण नगरी रो आधो राज थारे नामे कर देऊं, आधे राज रो थने भागीदार बणा देऊं। बैरूपियो कह्यो, मंजूर है। पाड़े ऊभा सैनिक उण बैरूपिये ने कह्यो, रे, थोड़ो विचार करन बात करजे। आज तो नड़ जाई तो चार कोरड़ा पड़ी, और पसे जिंदगी हूं हाथ धोन बेई, थारा टाबर रुळ जाई। बैरूपियो कह्यो, मने सपोर्ट करने की जरूरत नहीं है, मैं म्हारी कला माथे भरोसो करूं। और राजा ने कह्यो, राजन, एक बात और बता दो, मैं आप कने किण रूप में आऊं? राजा कह्यो, आ चीज तो पसे थूं मने कही जणो तो मैं तने हमूं ही पहचान लेऊं। बैरूपियो कह्यो, मैं आप कहो जको रूप में आऊं, फिर भी आप नहीं पहचान सको, मने पूरो विश्वास है। राजा देख्यो रे, वाकई में अण कने एड़ी विद्या है कांई, राजपाट गमायो तो नहीं है मैं। और राजा कह्यो, जा थूं एक साधु रे रूप में आणो, म्हारे नगरी रे मां एक साधु रे रूप में आणो और मने ठा नहीं पड़नो सहीजे थूं बैरूपियो है। अगर ठा पड़ गयो, जणो हाटिके रो भूंड टूटो और थारो माथो आगो ही जाए। बैरूपियो कह्यो, राजन, मने तो मंजूर है, कोई मने होश नहीं है, आप जो चाहो वो कर ले, लेकिन मने वक्त देणो पड़ी, मने टाइम देणो पड़ी, टाइम बगैर मैं कछु नहीं कर सकूं। कह्यो, जा थारे टाइम कितो सहीजे? कह्यो, राजन, कम कम तो ही मने 6 महीना रो तो वक्त दो। 6 महीना हूं पहला तो मैं कांई साधु बणन आऊं और आप मने कीकर मैं आपरे जको शर्तां रे माथे खरो उतरूं? 6 महीना रो मने टाइम देणो पड़ी। राजा हा कह्यो, जा, ओ थने 6 महीना रो टाइम दियो, 6 महीनों अठे पूगणो सहीजे। कह्यो, राजन, 6 महीना रो तो टाइम मांग्यो है, मैं म्हारे हिसाब में जल्दी पूगूं, 6 महीना होण कोन दूं। राजा कह्यो, कोई बात नहीं। अब वे राजा कंवर, वे भगवान शिव रा परम भगत हा और भगवान शिव री वे पूजा किया करता। राजा, जो भी राजा री नगरी में साधु संत कोई फकड़ आवता तो राजा वारा चरण स्पर्श करता और आशीर्वाद लेता। बड़े प्रेम भाव बोने दरबार में बुलावता, बोरो मान सम्मान करता, आदर सत्कार करता और अच्छी तरह राजा बोरी सेवा किया करता। और राजा रो नेम हो, क्योंकि बे राजा खुद शिव भक्त हा। अब देखो, बैरूपियो राजा रे कनूं आदेश ले उठूं रवाने वे गयो। सीधो आपरे घरे गयो और आपरी पत्नी ने कह्यो, मैं बहुत ही अच्छो काम करन आयो। इता दिन तो मैं छोटा छोटा इनाम लिया, छोटा छोटा गांवड़ियों में मने 2-5 रुपया दिया, 10 रुपया दिया, 100 रुपया दिया हुई कणी। लेकिन आज मैं टाबरों रे हात पीढ़ी रो हुख करन आयो हूं। घर री स्त्री कह्यो, मने बात तो करो, आप हात पीढ़ी रो हुख करियो कीकर? वो बोलियो, मैं करियो इयों। राजा रे दरबार में गयो, राजा मने सवाल पूछ्यो और राजा कह्यो, थे केड़ा केड़ा रूप बणा सके और केड़ो केड़ो खेल तू कर सके। मैं राजा ने दिल खोल बात कर दी, राजा, आप कहो जको ई मैं खेल बता सकूं। राजा मने एक साधु रूप में आवण नो कह्यो और राजा मने ओळख लिया तो म्हारो माथो काट दे, और नी ओळखियो तो आधे राज रो भागीदार बणा दे। आज राजपाट मारा नोम कर दे। पत्नी कह्यो रे, थे तो हाथ हळका करा दिया। अरे राजा है, थे कहन आया रा के मैं साधु बणन आवूं, तो थे साधु बणन आओ, राजा थाने पहचान लेई। उण कह्यो, गैली तू होस मत कर, होस कियो कांई वे, देखती रह तू मारा बंदे रा खटका, राजा मने नी ओळख सके। अब पत्नी तो घणी पछतावती, आपरी पत्नी री आज्ञा ले और 6 महीना रे वास्ते वो आदमी बैरूपियो उठूं रवाना हो गयो। बेतो बेतो विचार कियो, मैं डुप्लीकेट साधु बण जाऊं, ओरिजिनल साधु बणूं। डुप्लीकेट बणूं तो ही राजा ने ठा पड़े कोनी, हो सके कदे ही राजा मने ओळख लियो तो केड़ी वे, तो टाबर रुळ जाई। पण आपणे कने टेम घणो ही है, 6 महीना रो टेम है, बाल दाढ़ी तो 1 महीना हूँ 4-4 आंगळ बध जावे, तो आपणे कहूँ 6 महीना रो टेम है, बाल दाढ़ी वधारणा शुरू कर दो और एक साधु बण जाओ। अच्छा, पछे देखी जाए भगवान करी जो हुई, पण आपणे तो भाई घर बार तो त्यागणा है नी, आपणे तो नकली साधु बणनो है, ओरिजिनल साधु आपणे नी बणनो। आपणे तो भगवान रो भजन करो, घरे बैठा ही करो, कोई भाकरों में जान, जंगल में जान आपे माला नी फेरो, आपणे तो घरे बैठा ही गृहस्थी सलाह और माला फेरो। लेकिन साधु तो ओरिजिनल बणनो पड़ी, डुप्लीकेट बणिया तो राजा पहचान लेई। अब उण कांई कीनो, दाढ़ी बधारणी शुरू करी, माथे रा बाल केस बधारणा शुरू किया। घरूं बहुत दूर 40-50 कोस माथे गयो रो। दूर जा एक कोई गांव हो, उण गांव रे मो एक मंदिर हो, उण मंदिर रे मो पुजारी को। गांव रा लोग वारी माथे उण मंदिर रे मो सेवा पूजा करे, वारी माथे। हात दन ओ करे, हात दन उण पाड़ोसी रो नंबर लागे, हात दन उण ढोणी कनले रो नंबर लागे। इयो कर कर बे धकावे। बोने कांई है, अच्छो पुजारी नी मिल्यो। ओ महीने भर रो तो उठे कठे ही धुड़का दिया रस्ते रे मो, बाल दाढ़ी खासा बध गया। उण गांव रे मो जान अलख जगाई, गांव रे लोगे एड्रेस पूछ्यो। कह्यो, आपरो किसो गांव है? कि मैं रमता राम हूँ। तो कांई करो? भगवान री माला फेरो, बस यही। तो म्हारे गांव रे में एक ठाकुर जी रो मंदिर है और उठे आप पूजा कर लो कांई? कह्यो, मैं तो आंधो तो दो आंखियों ने रोवे और मने ठिकाणो मिल जावे तो भले कांई चाहिए। कोई बात नी, मैं सेवा पूजा घणी करूं, बहुत अच्छे प्रेम भाव हूं, कर्मो बाई करता ज्यों मैं पूजा करूं और भगवान ने खुश वेन भोग लगाऊं। तो गांव रा दो मिनख हा, हैंग गांव ने भेळो कियो, मेन मेन मुखिया मुखिया मिनख हा, बने भेळा कर कह्यो, भाई ये पुजारी जी है, रमता राम है, भगवान री माला फेरे, अपने ठाकुर जी मंदिर में पुजारी री जरूरत है। तो यूं करो, आप ओने अठे पुजारी रूप में राख दो। तो गांव रो हैंग सहमति दीनी, कह्यो, भाई देखो, आपरी पगार बीजी बोलो। जद हुण बैरूपिये साधु री वेश में हो, हुण कह्यो, देखो पगार पूछो नी, जणा तो रुपया तो मारे सहीजे नी, मैं रुपयों ने कांई करूं, मैं तो भगवान री माला फेरण वालो मिनख हूं, रुपया तो मारे सहीजे नी। गांव रो देख्यो रुपया नी सहीजे, जणो है तो कोई असली भगत। तो गांव वालो कह्यो, बीजो थोरे होस नी करणो, मैं फल, फ्रूट, रोटी, हर चीज मैं आप ही पुगाऊं। अरे 7-8 दिन मैं सेवा ही करता हा, सुबह शाम भोजन घणी पुगाओ, फल फ्रूट घणी पुगाओ, आप बैठा आराम करो, भगवान री माला फेरो, भजन करो। अब गांव रे मिनख राजी हो और पुजारी रूप रे मो उण मंदिर में दाखिल करा दिया। अब बैरूपिये रे वा सब पहलूणी बात तो हैंग पोंतरोपण ढूकी और इयो कदी कदी याद आवे कि मैं नकली साधु बणूं और बैठा बैठा इयो लोगों रे देखणे में भगवान रा भजन करे। पण देखो, भजन आपे टोंके रे में पाणी हिसो रस्सी वे, भाटे रे माथे बारंबार बा गरड़ीजे, उणी कपड़े री रस्सी हूं भाटे रे माथे निशान हो जावे, मार्क पड़ जावे। तो भले ही ऊपरले मन हूं लो, चाहे मांयले मन हूं लो, लगातार भगवान रे नाम लेणे हूं मो भगवान रो विराजमान विराजन हो जावे और भगवान रे प्रति आस्था जाग जावे। अब उण ऊपरले मन हूं भगवान रा नाम लेणा शुरू किया। कह्यो, आपणे तो लोगों ने दिखावणा है, आपणे तो ए बाल दाढ़ी वधान राजा ने चमत्कार बतावणो है, झूठो साधु बण। अब हुरू करिया उण समय रे में तो झूठा साधु बण्या, झूठ झूठ रे मांय चलायो। 1 महीनो बीतो, 2 महीना बीता, 3 महीना बीता। भगवान रे प्रति एड़ो लगाव, एड़ो हेत, एड़ो स्नेह, एड़ो प्रेम जागृत होयो, मत पूछो बातों। कोई मिनख हेला करे तो ही नी जागे, करो ही रोटी जीमे न करो ही जीमे ही नी। 3-3 दिन तक भूखा रह जावे, लेकिन भगवान रो नाम नी छोड़े। हरे कृष्णा, हरे कृष्णा, श्री राम, जय राम, जय सिया राम। बस भगवान रो नाम ही ले। एक दिन बैठे बैठे ने पुजारी ने मन में विचार आयो, कह्यो, मैं एक बैरूपियो हो, आज पुजारी बण्यो, मने साधु बणन जाणो है राजा कने, और मैं साव तो ऊपरले मनूं भगवान रो नाम लूं, लेकिन हमें तो नाभि ऊं आवे। भगवान रो नाम तो मूं विराजमान वे गयो, भगवान खुद मारे में विराजमान वे गया, आ कीकर होयो? पण खैर कोई बात नी है, काम तो हावो कियो, मोड़ो काम नी कियो, काम अच्छो ही करियो। अब अरने 5 महीना पूरा होया, छठो महीनो लागो, आ हाथ हाथ दाढ़ी है, मोटी मोटी जटा, 100-100 कोह री भों रे मो एड़ी यो हवा पूगी के फलाणे गांव रे में एक एड़ा पुजारी है, एड़ा संत है, सातों दिन सप्ताह सप्ताह भोजन नी करे और भगवान रो सुमरण करे, भगवान री माला फेरे। वे साधु अबे देखो तो खरी, एड़ा साधु रा दर्शन करने जाओ। लोग बड़ी दूर दूर दर्शन करने उठे आवण ढूक्या। एक दिन गांव रे मिनखों ने कह्यो, भाई, मारे तीर्थ करने जाणो है, तो मैं तो तीर्थ करने वास्ते जाऊं और 1 महीने में पासो आऊं। तो नगरी रा 50-60 लोग भेळा हम गया तीर्थ करने वास्ते। अबे पाळा पाळा जावे, जठे सोम रा रात रुके, उण जगह भगवान रा भजन करे, है दन उगते पासा रस्ते रवाना हो जावे। आगे बेतो बेतो ही जका मिनख जुड़े, कई पासा वस मों निकले, कई जुड़े, पासा निकले, जुड़े, यूं करता करता पासा 100-200 मिनखों रो मोटो संघ बण गयो। उणी राजा रे, जके राजा उण एक बैरूपी रे हाथे शरत लगाई, उण राजा रे नगरी रे मों पूग गया अन सोम रा उठे जमावड़ो लगायो। अब पुजारी जी ने इण बात रो हैंग ठा, हैंग महात्मा, महात्मा करे, हैन मुंडे रे मों कोळिया दे देन जिमावे। सैनिकों जान हमासार कियो राजा ने, राजन, अपणी नगरी रे मों साधु महाराज आया है, 100-200 मिनख हाथे है। जावे तो कठी तीर्थ करने, पण संत महात्मा देख्यो वे तो भगवान रो रूप है। और राजा ने याद आई वो बैरूपियो हो सके, जाओ देखो, देखो नी। राजा उण बैरूपिये ने देखण वास्ते आया कि भाई बैरूपियो है तो उन्हें मार देऊं। देखे तो मोटा मोटा मिनख चौक फेर बैठा, 100-200 मिनख। राजा देख्यो रे है तो कोई संत, बैरूपियो तो नी है, इता मिनख इन्हें भेळा कठों आया और है तो कोई संत। कने जान राजा कह्यो, हे महात्मा, आप यूं करो, मारे दरबार रे मों हालो और भोजन करो और आपने मैं ए 100 मोरों दान में दूं। अब संत महात्मा बण्योड़ा वो, वहीज पुजारी, वहीज बैरूपियो, आंख ही नी खोले। अरे 100 मोरों, फिर भी आंख नी खोले। माडी आंख्यों खोलाई और कह्यो, राजन, ए 100 मोरों मारे वास्ते कचरो है, धूड़ है। मैं मोरों ने कांई करूं? आप ले जा, इन हावळ मेल दो। मारे लिए मोरों काम री नी है, मारे धन नी सहीजे। आप मोरों लेन जाओ, हटाओ, मारे हूं दूर राखो, मैं इन्हें हाथ नी लगाऊं। राजा आपरे सैनिकों ने कह्यो, भाई, ओ धन माल पासो लेन जाता रहो। महात्मा ने राजा खुद भोजन करायो। उठे राजा ही सकरीज गया। अरे 200-200 मिनख हाथे धन माल नी ग्रहण करे तो बैरूपियो थोड़ो ही हो सके, ये तो असली संत है। अब देखो उण समय में उठूं बे तो रवाने हो गया। राजा इण बात ने है जको पोंतरिया तो नी भाई बैरूपियो आई हो, लेकिन बैरूपियो हाथों रे मों निकल गयो, राजा पेसाण नी सक्या। दन उगे रवाने होण ढूका और बैरूपिये बो साधु रो रूप बणायोड़ो हो। हाथे सब लोग हा, बोने कह्या, देखो राजा री नगरी में म्हारे जावणो है। तो के हालो, सीधा राजा रे दरबार में गया। दरबार में गया न राजा होमे जान पग पकड़िया और आपरे आसन रे माथे बैठाया। कह्यो, महात्मा आप तो भला पधारिया है, मैं तो विचार ही करतो कि म्हारे दरबार में आया नी, आज आप आया, म्हारो तो भाग उदय हो गयो। राजा पग संपी करी, उण टेम रे राजा भोजन बीजो करान रिया, बैरूपिये कह्यो, राजन, आप भरमीज गया, आप मने पहचान नी सक्या। काले मैं आपरे दरबार में आयो कोनी, आपरे इण नगरी रे मों आयो। काले आप मिल्या तो भी मने नी पहचाण्यो, आज अभी तक आप मने पहचाण्यो नी, मैं वो ही बैरूपियो हूँ। आप हूँ वादो करन गयो कि मैं 6 महीनों पासो आऊं और आप कह्यो साधु रूप में आणो, जण मैं साधु रूप में आयो। देखो आप मने पहचान नी सक्या। पूरा लोग होमे ऊबा। कह्यो रे ओ कांई चीज है? राजा, हमें कांई करणो? म्हारो सर कलम करो या राजपाट दो। राजा कह्यो, भाई देखो, प्राण जातो रहे पण वसन नी जावे। मैं वसन दे दियो, मैं राजपाट दे दूं। अब उण बैरूपिये ने राजा आपरो आधो राजपाट दे दियो। वे जब जका लोग हाथे हा, वे मन में विचार कियो, म्हे तो साधु साधु करन सेव्या। जद उण बैरूपिये रूप में कह्यो, मैं आप किणी दुख नी दियो, किणी मैं आपरे कनूं 1 रुपये रिश्वत नी लीनी, मैं आप कनूं कोई चीज नी लीनी, जकी चीज म्हारे कने देवण नी ही, बा चीज मैं आपने दीनी ही, लेकिन आप कनूं मैं लियो कईं नी। और पुजारी रूप में मैं पूजा करी तो मैं आप कनूं पगार लीनी नी। तीर्थ करावण लायो तो मैं आज ही भेळो हूँ, हालो तीर्थ करन आवां। अब उण बैरूपिये पुजारी रे रूप में ही हा और राजा ने आ बात कर दी। राजा आपरे राज रो आधो हिस्सो उण बैरूपिये रे नाम कर दियो। और वो बैरूपियो जका हाथे लोग हा बोने इण बात रो एहसास नी होवण दियो कि भाई वो बैरूपियो है। राजा हूँ बात करी, राजा वो राजपाट नोमे लिख दियो, बैरूपियो साधु रूप में है जको उठे तीर्थों माथे गया, अन फिरता फिरता कई दिनों पासा आया और कई दिन उठे पूजा करी। उणे बाद में गांव रे लोगों ने कह्यो, भाई देखो, मैं हमें कठी भाकरों में माळा फेरणे वास्ते जाऊं। और गांव रे मिनखों कह्यो, भाई साधुड़ा तो रमता भला, कई दिन अठे माळा फेरी, बळे कठे सो फेरता कीं कोनी। उठूं रवाने होया, बेतो बेतो सीधा राजा रे दरबार में तो पसे गया, पहला आपरे घरे आया। आपरी पत्नी ने कह्यो, देख, मैं राजा कनूं आधो राजपाट ले लियो और राजा हंसतो हंसतो मने दियो, म्हारी कला ने नमस्कार किया, मने धन्यवाद दिया। और हमें फेरूं तो मैं भगवान री माळा ज, बाल दाढ़ी तो हमें को कराऊं नी, फेरूं भगवान री माळा, लेकिन हमें हालां आपणे जठे राजा राजपाट दियो उठे। जमीन दीनी है, उण जमीन में आपणो महल बणावां और उठे ही रेवां और मैं भगवान री माळा फेरूं, ठाकुर जी रो मंदिर बणाऊं और सेवा करूं, अन उठे ही रेवूं। जठे राजा उण बैरूपिये ने वो राजपाट दियो उठे। और वे राजा शिव भक्त हा, भगवान शिव री पूजा करता, आपरे आराम हूँ रे, बैरूपियो अठीने वो आराम हूँ रे, है खाया पिया राज किया। आ बैरूपिये री कला है। और बैरूपियो दूसरे रूप बणावे, धकले ने एहसास नी होण दे, केड़ो भी रूप बणा दे। और महात्मा कह्यो है, राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रहीजो परसराम थोड़ी पाळे प्रीत, थोड़ी पाळे प्रीत। तो उम्मीद करूं आपने आ बात, ओ वीडियो पसंद आयो वेला। अगर आपने वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने एक छोटो सो लाइक कर दीजो। चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो, तो आपरे मोबाइल स्क्रीन माथे नोटिफिकेशन हेंगों पहला मिल सके। आप उण वीडियो ने बड़े आराम रे साथ आप देख सको। तो आप इण चैनल रे हाथे जुड़ियोड़ा रहिजो। और आज ताजा कमेंट आयोड़ा है भाई सेणा रा, तो वे कमेंट पढ़ हर रोज री भांति और आपरे होमे लेन आया हूँ। तो सबऊं पहला जो कमेंट है, वो कमेंट है, आपने कह दूं, किशोर सोनी। और किशोर जी, आपने घणे मान राम राम सा। आगलो जको कमेंट है मगराज जी पूनिया, मगराज जी रोमा सोमा देवे, तो मगजी आपने घणे मान राम राम सा। आगलो जको कमेंट है महेंद्र सिंह जी, और आगे लिखे है रेखा मेघ मांगीलाल जी विश्नोई, और रेखा जी लिखे है राम राम सा, तो रेखा जी आपने राम राम सा। आगे है कमेंट सुनील गेमिंग, और आगलो कमेंट है सगनाराम कुचिप, प्रजापति म्यूजिक स्टूडियो, मेघाराम जी और नकल सिंह जी। नकल सिंह जी लिखे है, हरिओम, हरिओम। म्हारो नाम नकल सिंह परमार, गांव थोपन, थोपन होगा, तहसील सिवाना, जिला बाड़मेर। तो नकल सिंह जी, आपने जय माता जी री सा। आगलो कमेंट है भीमाराम चौधरी, रामा सोमा देवे और लाला राम जी। आगलो कमेंट है नाग सिंह राठौड़ कारटिया और उण आगे है भारमल जी विश्नोई, अशोक कालमा दातीवास। आगलो जको कमेंट है प्रहलाद कारवा, सूरजमल भाटी, पदम सिंह जी। पदम सिंह जी, आप बहुत दिनों पधारिया हो। पदम सिंह जी लिखे, कहानी बहुत ही मनोरंजक और छोटे जीवों पर दया के भाव जगाने वाली है। आपका बहुत बहुत धन्यवाद। जय महादेव। तो पदम सिंह जी, आपने बहुत बहुत घणे मान साधुवाद। आगलो जको कमेंट है ओम प्रकाश जी विश्नोई लिखे, राम राम सा। प्रेम कुमार सोलंकी। आगलो कमेंट है सतीश जांगेड़, राम कुमार कांकरवा, शिवरी बाई, शिवरी बाई म्यूजिक स्टूडियो। और आगे कमेंट है हुक्माराम जी, महावीर चौधरी, श्री देव एडिटिंग। आगलो जो कमेंट है राजपूत मदन। तो मदन सिंह जी अहमदाबाद से, मुझे आपकी बातें अच्छी लगती है। मदन जी, आपने घणो घणो साधुवाद। आगलो कमेंट है अजसी भाई पटेल, जितेंद्र जी दर्जी बेरू, जयराम ढाल कोलायत। और आगलो कमेंट है कैप्टन सुतार। और उणो आगे कमेंट आयोड़ो है ओमाराम जी, पुखराज जी सुतार, भागीरथ जी। आप सब भाई सैणों ने घणे मान ऊं लाख लाख बधाइयां। तो आप यूं ही अच्छा अच्छा कमेंट करता रहिजो और साओ जेड़े तक आपरो कमेंट, कोशिश करोला आपरो कमेंट बोलणे री, और किणी पोंतरे में लारे रह गयो वे तो माफ करजो। अगली बार जद बासोला तो आपरो कमेंट जरूर बासोला। तो आप एड़ो ही प्यार, एड़ो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ही बणाए राखजो। पासा मिलोला अगले दिन शाम रा 8 बजे तो ही नए वीडियो हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।